राम राम जी, स्वागत है आप सबका मेरे एक और नए व्लॉग में। और चैनल पर नए हो तो चैनल में कर लो सब्सक्राइब। कैसे हो? उम्मीद करां आप सब बढ़िया होगे, मजे में होगे। और ठंड बधण लाग गई है, हाथ पैर ठरने शुरू हो गए, जूते जराब डालण लाग जाओ। बालकां ना तो पैक कर दिया करो सवेरे उठदे बेचारां ने, जूते जराब टोपी, याणे बच्चां ना तो, बूढ़े और याणे बच्चां ना। अपने वर्गे तो नहीं काम कुम करेंगे नहीं, तो फिर भी सर्दी कम लागेगी। और मन सवेरे उठ के ना आज तो यो तो पालो को बलना धर दिया, इसमें दाल बना दी, मतलब छोंकी कोनी, बना दी। मतलब 3-4 दिन हो गए, उस दिन पालक तोड़ रखा था, दिखाया भी था आप तक उबाल्या होया। तो वो पालक की कल मैंने रायता बना दिया। कल व्लॉग कोन बना था, ज्यां तै कोन दिख्या आपने। लासी ऊँ पीवे नी, तो उसमें मैंने पालक कूट के ना मिर्चा में अच्छी तरिया और उसमें मिला दिया और छौंक ला दिया, तो इनने इतना टेस्ट लग्या कि यो तो अपना आंगन में ही खड़्या है, बना दिया कर दूसरे तीसरे दिन। फिर मैंने कल शाम ने तोड़्या, इब उबाल दिया, देखूंगी रायता बनाऊंगी या कुछ और। और या दाल बना के तैयार कर दी, छौंक लाना रह गया। तो सब्जियां की डिमांड है कुछ स्पेशल, वो आपना आगे ही दिखेगा कि के स्पेशल डिमांड है। डिमांड पूरी करना मेरा काम है, डिमांड रखना उनका काम है। तो ईब तो मैं ले आऊँ दूध, क्योंकि लाइट रहोगी 9, 9:30 बजे तक, इतना दूध भी गर्म हो जाएगा। आधा काम बन गया मेरा, गैस पर करना पड़ा रहा। और इब बखत लाइट की जल्दी जल्दी में तोला भी बन गया। दाल सिर्फ छौंकनी रही है, रायता का पालक उबाल दिया है और दूध लिया के गर्म करके धर दूँ। फिर रह गया मेरा पोचा मारना। पोचा मारना भी दिखाऊँ आपने मैं। जो म्हारा यो मंदिर वाला एरिया है नी, और वो सोफे वाला कमरा, उसमें तो कल पोचा मारने के बाद कोई किसी ने पैर भी नहीं धरया। जमा न्यू गया भी कोनी कोई, न सिर्फ मैं एक बार जोत लाण गई थी शाम ने, बाकी क्यों तीन बंदे हाँ इस एरिया में हांड लिया हाँ, तो ओड़ो को तो ले आऊंगी मैं पोचा मार के, झाड़ू क्यों घसाई है? तो एक तो मैं दूध ले आऊँ भाज के। एक चीज या दिखानी भूल गया आपने, देखो ये मिर्च कूटी थी मैंने, और इब भी इनमें थोड़ी सी कसर रह रही है कूटना में, एक आधा बीज रह रहा है, उन्हें सारया ना फोड़ांगे। कई दिन हो गए मैंने साबुत लाल मिर्च मंगाई थी, और वो लहसुन गेर के, धनिया, जीरा, सारी चीज गेर के अंदर फिर चटनी बनावनी हो, और फिर या सब्जी में गेरनी, तो इससे अलग ही टेस्ट आवे है। और कुछ काम तो जुकर रसोई की सफाई रह रही है, स्लैब स्लैब, वो मैं खाना बनाने के बाद दे कर आऊँ। तो मैंने चीर लिए प्याज, हरी मिर्च, टमाटर और लहसुन कूट लिया। या दाल उबाली थी, दिखाई थी आप तक। इब छौंक दियो इसने फट दे ही, क्योंकि 10 बज के भूख का टाइम हो रहा है। फिर रायता भी बनाऊंगी और एक स्पेशल चीज़ भी बनाऊंगी। दाल तो मेरी बन के होगी तैयार। इसमें गेर दी मैंने घणी है मलाई, फोर फोरा में। इतना टेस्ट आ, पर मलाई वाली दाल चाहिए, मलाई वाली दाल चाहिए। मजाक की बात है, दाल असली में स्वाद होवे है। और यो कर दिया है पीण खातर रायता तैयार। हूँ तो देख, एकदम दही जमा लो, जई के रायता ना बना दो तो सब्जी बनाने की तो टाल होवे। तो मैं दोरे टंटे करूँ। और चून गूंद लिया, तवा चढ़ा लिया। है नी? बना दिया? बना दे। आप आने को लंदे भी इस बात पता चले। ये ले। क्यों टाइल फोड़ा है? टाइल को फोड़ दी। आटा के मारो। सारा चीज देख के मेरी समझ गए होगे कि क्या थी, डिमांड थी कि दाल चूरमा बनाया जावे, तो आपने कर दी तैयारी। और इब कह के न्यू क्यों टाइल फोड़ा, मेरा दूना वो कर दिया। क्या है? ये मेरे पे कुत्ता को लगता है, सस्ता लग गया है। त्रेड़ काट दी देख। और पहला यार इतने ढूंढ मत रेड़। कोई न्यू ना सोचे भाई, हमारे सारी टाइलां में तरेड़ आ री। हाँ। यू टिंडी आला घी मैं उरे न्यू धर री थी, जे रोटी ज्यादा ताती हो नी, तो थोड़ी ही टिंडी ला ले हाथां पे। हाथ कोन जला है। कोई न्यू ना सोचियो कि इस टिंडी में चूरमा बनाओगी, देख घी धर रख्या, इसमें बनाऊंगी, चूरमा ऐसा बनाऊंगी, खा के देखियो कदे मेरे हाथां का चूरमा। फुड़की नहीं पाओगी एक भी। पूरी मेहनत तो ना लग गई है। इसमें तो है नी चूरमा में। अपन बना रहा ड्राई फ्रूट वाला। और वो नहीं, फिर चूरमा का टेस्ट अलग हो जाए नी। फर्क तो पड़ेगा, कोई चीज पड़ेगी तो। आ जाओ, खा लो दाल, चूरमा, रायता, स्पेशल थाली। हाँ। या होगी जी आपकी स्पेशल थाली तैयार। खाओ दाल, चूरमा, रायता। हाँ। और फिर आओगी नींद। सो जाएंगे फिर, अपन को है, मैं स्कूल नहीं है। बस। तेरा बड़ा रख लिया बाकी दिन। मैं हैं? एक बात और बताऊं, म्हारे घर में यो नहीं है कि इनका जी करया तो इन्हें खातर चूरमा बण्या। म्हां में पांच जी थे नी शुरू में, तो पांचवां का बण्या करता। फिर मेरा ससुरा मर गया, म्हां में चार रह गए, चारवां का। इब अर्पिता यूनिवर्सिटी में है। मेरी माँ ने चिकना खाणा कोनी, तो भी चूरमा दे रख्या है, सबका बण्या है। किसा लग्या चूरमा? और ल्याऊं? और दाल? हाँ? दाल? थोड़ी सी दाल ले ले, छितरी हूँ। दाल खाण ने जी कोन करदा? मैं तो तरा करके खाऊं। चूरमा किसा बन रहा? मीठा माठा सही हो रहा है? ठीक हो रहा है। अच्छा। बुढ़िया ने तो खाए भी लिया इतना, माँ इतना। इब दाल देनी है? चूरमा आपां भी बिठा दिया, चूरमा और दाल खा लिया आपां भी। आ जाओ खा लो। और म्हां में खाणा पीणा खाए का जुकरे बैठे, तो साहब ने ठा लिया जी यू पोछा। ये नी किमे भी चीज मिस्त्री खातर छोड़ दे, इसका you pipe आड़े तै जदे लिकड़ जे है, इब इसका जाप्ता करेंगे। कुछ तो मिस्त्री खातर भी छोड़ देना चाहिए अपना, नी? कुछ नहीं, मिस्त्री ने मारा। क्यों चोट मारने का लिया? इब के लियाऊं? प्लास तो अपना कड़ियां कब्जा हो गया। प्लास भी कब्जा हो गया, हथौड़ी भी कब्जा होगी, दोनों चीज कब्जे में गई। और होगा छोटा मोटा टुकड़ा। बेड पर बैठ्या का कोनी सुत पाता ये। देखा हाँ अभी मिस्त्री के काम। दिमाग उसको गला मोरे कर लिया, रिबियन नेट बैठ दोगे यार। बेड़े हैं, पाछे देखो। ये जुगाड़ दिखाइयो। ये देखो, एक और करो कोई, हाँ? देखा दिखाई, एक और हो जाता। और 2 बज रहे हैं, नींद ना आ रही थी और ना, और इब सर्दियां में यो ही काम है, रजाई में लेट जो तो हरकत सी हो जे है। इब आ गया पार्सल वाला का फोन कि पार्सल आ रहा है आपका, के आओगा वो आपने जरूर दिखाऊंगी मैं। ये गई ल्याण, उरे ही आ जाया करे है रोड पे ही देण। कई बार घरां भी आ जे, कईयां की तो जाण न्यू पिछाण सी हो रही है नी, नाम बताण दे जदे समझे के क्यों उड़े आना है, और कईयां तक बताना पड़ा है। तो इब देखांगे भी के आओगा। एड़ा कांध पे है नी, म्हां में रोटी राटी चूर के न्यू गेर द्यां नी, एड़ा चिड़िया। और म्हां में तो इनती कांटो का करा, गलहरी कह दे, कोई किमें कह दे, ये गुरसल, बेरा नी के के आओगे जिन। और आज ही मेरे ख्याल में खत्म हो रहा है, किमें रह कोन रहा, गेर के जाना पड़ेगा। ओड़ो खड़े पार्सल वाला की बाट में, आने वाला है पार्सल वाला। आ गया देख, आ गया। एक के आया के पार्सल? हैं? के आया आज? तन्ने नहीं मंगाए थे मैं पानी। अच्छा, वहाँ जगरूप ने कहा था मैं। हाँ। ठीक। इसमें हमने मंगाए थे, मेरे भाई ने कई दिन हो गए थे कहने ना कि चिड़िया ने बाजरा धरण खातर वो मंगाने मने गमले से। तो फिर मखा ऑर्डर करांगे। दीपांशु ने फोटो भेज दिया था, बोले, "बुआ, you order करियो।" तो वो आया है। ला दो जोर, पाड़ो। आहा, उठा कट्टा। अच्छा, मन्ने तो लगदे नहीं ना, तो चिड़िया खा लेगी ये। दो प्लेट गैल। खुला रह गया था कुआड़। You net इसके खुल के ना फिर बिड़दा होगा। बेरा मन्ने। You net दे ही नहीं रखा है इसका, इसका मैं को लाइक के टंग देगा। हाँ। और जो चिड़िया ने दाना धरण आले वो दिखाए थे नी गमले हे, वह इब लेने खातर मेरा भाई आन लग रहा है। इन्ना तो न्यू कहा था कि उड़ा सनियाना थी तो आ जिए, सनियाना तै ले जिए, सनियाना मैं दे आऊँगा। तो फिर बेरा नहीं के मूड बण्या। इब हमने तो फोन करया, मखा आ जाओगा कल। बोले, "मैं तो सनियाना पहुँच लिया, आन लग रहा हूँ।" ठीक, आ जाओ भाई, देखांगे उसके पसंद आओगे एक और कहेगा वो, उसे हिसाब तै देखोगे। लो जी, भाई साहब तो काले चश्मे ला के आ गया। और मेरा भाई आ रहा था गया, कई देर बैठे रहे, मामे बात करेंगे, दो बार चाय भी पी हमने, फिर इब गया, 3 बज गए। और के ल्या दिखाऊं, झोला देखा था आपने। ये इतने सारे तो नींबू मंगाए थे, और ये अमरूद और किन्नू। किन्नू तो मैं मेरे खातर मंगाया करूँ ही, मेरी माँ के तो डॉक्टर ने बंद करके मन मेरे खातर मंगाए थे, क्योंकि मन्ने किन्नू खाने, ये ला ले संतरा, किन्नू, नींबू। नींबू फिर मन्ने स्वाद कोन लगदा, किन्नू तो खा लूँ हूँ। और अमरूद मखा भाई काचे, कल मेरी माँ तै कहा था, "भाई माँ काचे तोड़ के दे दियो, चाहे मन्ने बहुत स्वाद लगा।" ज्यां तै मंगाए थे। और 6:30 हो गए, मैं तो जद के बाद ही फोन ठाया, इब मैं बनाऊँ खाना। खाना मन्ने बनाना, पहला तो मेरी सलाह थी चावल बनाने की, मेरा खुद का ही मन नहीं करता, कह तो दूँ कि चावल बनाऊंगी, फिर मेरा खुद का ही जी उतर जाए कि ना खांदे कोनी। अर्पिता तो मामे इतने छिका दिए थे चौलां तै कि जमा ही नहीं जी करता। फिर मैंने सोचा दाल बच रही है, बाजरे का चून है, चून में दाल भून के और चटनी गेल रोटी खावांगे। तो या सब्जी ने एक बोल दी, बोल्या न्यू कर, चून में गेर ले दाल और लाल मिर्च की चटनी गेल रोटी खावांगे। मैं कहा, बढ़िया बात। इस बरगा तो खाने में कड़ियां न्यू कहा करें नी, कड़ियां टेस्ट ही नहीं मिलता खाने का। तो वो अपना घर तैयार धरया है, खा लिया, बना लिया, आज शाम का खाना खा लिया। तो आज का व्लॉग में तो सिर्फ इतना ही था। किसा लाग्या, लाइक करियो, शेयर करियो और कमेंट याद तै करया करो। जय श्री श्याम, जय माता दी।